दीपावली के पावन पर्व पे भाई साहब हमारे तरफ से सबके बहुत बहुत बधाई और शुभकामना बा। लेकिन भाई साहब ये बधाई और शुभकामना खाली वो है आदमी के बा जवन भाई साहब दीपावली पे ज्ञान नहीं देता। जे भाई साहब दीपावली पे ज्ञान देता ओकरे खातिर न कोनो बधाई बा न कोनो शुभकामना बा। बात तो सही है। कुछ लोग भाई साहब ऐसा ज्ञान चंद्र बांटे कि भाई साहब जब जब दीपावली आवला तब तब आपन ज्ञान बांटल शुरू कर देना। ये बड़ी अच्छी बात कही दीपावली पे आपने। पटाखा नहीं फोड़े के चाहिए और पटाखा फोड़ने से ध्वनि प्रदूषण होला और वायु प्रदूषण होला। अच्छा। तो भाई साहब एक बात बतावा, जब दीपावली पे पटाखा फोड़ने से ध्वनि प्रदूषण होला वायु प्रदूषण होला तो भाई साहब जब एक देश दूसरे देश से लड़ाई करला गोला बारूद बम पटाखा जो भी रहला सब फोड़ला तो कहीं उह नहीं चल जाला। एक आध दाई वहू चल जाए के चाहिए, बीच में खड़ा हो जाता और युद्ध भइले से रोक देता। उन्होंने लोगन के तनी समझा देता कि जो इन लोग युद्ध लड़ाई करन है वह लड़ाई से बहुत प्रदूषण होता और ग्लेशियर पिघलता। जब भाई साहब एक देश दूसरे देश से लड़ाई करला तब तक तुहार ग्लेशियर नहीं पिघलला। लेकिन जब दीपावली पे पटाखा फूटल शुरू हो जाला छुरछुरी तब जानला कि भाई साहब तुहन पास के एकदम ग्लेशियर पिघल जाला, एकदम जानला कि एकदम घुटे लगला, इतना वायु प्रदूषण हो जाला, एकदम जाला कान आँख नाक सब एकदम जाला बंद हो जाला बहिर हो जाला खाली दीपावली में। नो। और जब कोनो देश से युद्ध होला आपस में तब ना ही कोनो ग्लेशियर पिघला न तो ध्वनि प्रदूषण होला। और इतना नहीं भाई साहब कुछ है इतना ज्ञान चंद्र बाटे कि दिया मोमबत्ती ये सब जलौले से भी मना कर देता। बतावा लोग इससे कौन प्रदूषण होला। दीपावली का त्योहार हवे, दीपावली में दीप न जले तो ओकर मतलब का है। दीपावली में तेल न जले मोमबत्ती न जले ये सब खर्च न होखे तो का मतलब है। और एक बात बताओ लोगन त्योहार काहे खातिर बनल बा। हाँ अगर तनी बस सोच के देखा, अगर त्योहार न रहे अपने भारत में त्योहार न मनावल जा वो चाहे कौनो धर्म का त्योहार होखे वो त्योहार अगर मनावल न जा तो बताओ ओकरे बाद आदमी आदमी से कहीं भेंट होई। एक परिवार दूसरे परिवार से मिलल नहीं चाहत हो जमाना में। और दूसरे परिवार का तो बात है छोड़ दो भाई साहब, अपने घर का सदस्य कई कई साल हो जाला कि अपने घरे गईले के नसीब नहीं होला, नसीब नहीं होता कि क्या बोला वो चल जाए। कुछ लोग तो भाई साहब ऐसनो बाटा कि त्योहार पे भी नहीं आ पावता। सोचा अगर कहीं त्योहार न रहत तब कितना कितना दिन तक लोग ना आते। इ तो भाई साहब एक त्योहार एक बहाना बा कि सबके एक दूसरे से भेंट करौले का मौका दे देता, सबके अपने माई बाप बहन भाई से मिलने का मौका दे देता। ओहू में तू लोगन ज्ञान चापल शुरू कर देता का? एकदम हद कई के रख दे लगा। ज्ञान दिहल ठीक है भाई साहब, लेकिन ज्ञान अगर ये देता कि आप लोग सावधानी से पटाखा फोड़िएगा ताकि कोई घटना न हो जाए तब भाई साहब बात कुछ समझ में आवला। लेकिन तू लोग एकदम बंद करके कह देला। दीपावली में पटाखा न फूटे और दिया न जले मोमबत्ती न जले तो भाई साहब का रह जाइयो हमें तनी सोच के बतावा। एकदम सब जनी जब मन तब ज्ञान चापल शुरू कर देबा, हर जगह ज्ञान। अगर भाई साहब ऐसा अगर तुम्हारे मोहल्ला में अगल बगल कोनो भी ज्ञान चंद्र बाटे हैं तो भाई साहब वो ज्ञान दे के गुरु बनल चाहत हवा तो भाई साहब तुहनो लोगन के फर्ज बा कि उनके गुरु दक्षिणा में कुछ न कुछ दा। और अगर कुछ देवे के बा तो भाई साहब बढ़िया सुदगर एक नंबर वाली लाठी अगर जोन होखे ओके खूब बढ़िया से जोन छिलल बनावल होखे, बढ़िया से तेल गरमा के करू वाला जोन दीपावली पे आयल बा जलावे खातिर वह गरमा के पोत के और वही से गुरु दक्षिणा दे दा ताकि भाई साहब बाद में कहा न कि हम ज्ञान दिहनी गुरु बनली तो हमके कुछ मिलल नहीं। एकदम जानला कि अति कई दिहले बाटे। हमने हैप्पी दिवाली और दीपावली सब जनी मनावा, बस खाली घटना से बचल रहे, पटाखा फोड़े दबा के फोड़े
हाँ, दबा के फोड़े मतलब हाथे में लेके ना फोड़े, हाथे में से न दबा के फोड़े, मतलब ज्यादा से ज्यादा फोड़े, हाथ गोड़ नाक उक सब बचा के फोड़े, बाकी दीपावली मनाओ।